कोन कोन ला मही पसंद हे, मही के शरबत पसंद हे, कमेंट करके बताहू। काय नहीं, ठीक है। गर्मी के दिन में ऐसे लगथे तरिया में डूबे रहा। अभी हमर सामने में हे, का कहिथे, पंचर दुकान हे, तो हवा भर के ना बड़े जन ट्रैक्टर के ट्यूब ला लेगिस हे, अउ इतना डुबक डुबक के नहाही हमन हा, लालच आ गे मोला। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन हा गिट्टी ला गाड़ी में भरत हन, काबर कि फाइनल हो जथे आज में जो पर्दा के काम हे ना, वो ह पर्दा ह पूरा फाइनल हो जाही, तेकर वजह से अब गिट्टी भरत हन। ऊपर में कूपिंग करना हे और जो साइड में अउ नाली के जो पानी आथे ना, वो अंदर सीपेज मत करे करके ओकर बर, मतलब पीसीसी ऐसे कुछ हे करना हे, तेकर सेती ये देख खड़ी ला लेगत हन गिट्टी ला। अउ रेती उंचो कुढ़ा हे ये दे, अउ आधा जो बचिस ना, ओला ये कर करे हन, ताकि जरूरत के पुरतन उहाँ रख दे हन। अउ ये दे दाऊ ह जोरत हे, ये दे सिद्धू अउ लिमेश मस्ती करत संगवारी हो। एकेल्ला जोर डरबे नहीं दाऊ। दिखत बस हे, मगर एक धमेला उठाबो जरूरी थे। अब्बड़ वजन होथे, हाँ। ए ह कहात रहिस हे कि गाड़ी में डोहारबो कहिके, मगर गाड़ी में डोहारबो संगवारी हो, 2 दिन लग जाही अउ थकासी भी लगही, वजन रहिथे जादा गाड़ी, मतलब छोटे गाड़ी हे तो जादा जावा ही नहीं ओमा। आधा बोरी ह एकदम दू झन ल उठाए लग जाथे ना दाऊ, एक बोरी भरबे ते, तेकर वजह से ये दे हमर काम धाम चलत संगवारी हो, ये सुबह सुबह के हरे। मैं केहेंव बनिहार लगा लेथन एक ठन। ले ना, कते कन लगही, चल भरबो दोनों कोई। लगही, चल ना, चार घमेला डाल, तब पता चलही कते कन लगही। त कइसे करबे, ऐ कमाए लगथे, ते कमावा, ए कमावा ही नहीं संगवारी हो, अइसन काम तेकर वजह से। अउ अभी सुन, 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 एदी सुन ना, भैया रहितिस त ते ओतेस नहीं एमे। काबर इसने हरे, तेकरे वजह से ह बनिहार वाला काम करत हे, मतलब बनिहारे ल दे देथे पैसा, खुद कमाए बर ये करथे। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, पूरा गिट्टी ल जोर लेथन, तेकर बाद में आप मन ला मिलबो। अउ जोरा गे संगवारी हो, थोड़ा बहुत अउ डालबो एक आध झउहा, मतलब धमेला, तहन जोरा गे। अउ एकर हालत ल देखो, कइसे पसीना में तरबतर हो गे हाल हे। ऊपर से गर्मी है और बहुत दिन बाद ऐसे काम करे है, ज्यादा मेहनत वाला। अब ये दे, अतना का जोरा है, संगवारी हो, ओती खाली है। अगर एला कम करना है तो यही मेहनत चाहिए। पूनम ही मेहनत चलत रहिस त कम रहिस हे। हाँ, पहली एक जमाना रहिस भाई, काबर बड़े मारबो, फेमस रहेन अपन जमाना में। लेबर काम करन हमन नासिक में। हमन हा एक झन सिराही डी के लड़का रहिस हे, मैं रहेन, हमन टॉप के रहेन दोनों को। ठेकेदार के नंबर 1 चहेता लेबर में भाई, लेबर में। लेबर करेन 3-4 साल, ओखर बाद हमन हा नासिक में, तहन मिस्त्री नासिक में सीखे हूँ, पूना चल देन, तहन वहाँ मिस्त्री में तक फेमस रहे। और सबो काम करन भाई इसने। अब तो का है कि जैसे काम मिलथे ना, वैसे ढले लगथे। अब कोचिया बन गेन, कोचिया में का है, सब्जी ला, बैठे रहा, तो अलाल हो गेन थोड़ा से। मगर समय आथे तो ये सब ला दिखाए लगथे। भले हालत खराब होथे तो होथे, तो गर्मी बहुत है। गर्मी बहुत ज्यादा है, तेमे काम बूता तो फाइनल हो गे हे। अउ अतके भरे हन, पीछे है तो एक पूरा खाली है, मतलब आगे साइड है, ये दे लइका मन बैठे हे। कते कन लग जाही तेकर अंदाजा नहीं है, त सोचत हन अतके लेगबो तहन छोड़ दे हन, अगर जरूरत पड़ही त अउ लेगेंगे। हाँ। गाड़ी में, छोटे गाड़ी में लेग जाएंगे एक आध कन, जैसे भी होही संगवारी हो देखबो। तो अब चलथन, ड्राइवर ला फोन लगा रहे, दाऊ हा आवत होही, तो चलथन अब सीधा जाएंगे बारी। अउ चंदन बेटा अपन साइकिल में आत हे दुकान ले पोहा लेके। आदे साइकिल का मिल गए है, एकदम खुश, हर चीज बर साइकिल में आथे जाथे। वाह रे गर्मी, ओहो संगवारी हो, अभी 11 बज के 35 मिनट हो हे, मंडी ले आवत हूँ और भूरी है अभी बाड़ी ले आवत हूँ काम करके। तो एक रिक्वेस्ट है, निवेदन है कि गर्मा गर्म मही, मही है ना माँ, मही के शरबत बना, ताजा ताजा मही आज बिलोच संगवारी हो। अउ काखर बर? तो तोर दादा पिए हवे, हमन तो नहीं पिए हन। चंदन अउ दादा पीस होही। तो जा, जल्दी फटाक से बना, गर्मी बहुत है ना। पूरा संगवारी हो, आज हमन ह एक चीज डालत रहेन भांटा में, ड्रिंचिंग करत रहेन, काबर कि ब्लू कॉपर लाए हव, रोको फंगीसाइड हे, अउ स्प्रे ड्रम, काय हो? एक ठो एंटीबायोटिक आथे, आप मन समझ गए हो, पीला पीला। तो ड्रिंचिंग करेन भांटा में, अउ एहे तक डालेन न भूरी, का किथे ओला? हरा भरा करे के काय सल्फेट, ए, का सल्फेट किथे गा? चल, जल्दी बना, बना देखाहूँ मैं। तो का सल्फेट किथे ओला भुला गे हूँ, ए जेन हरा भरा करथे ना, हाँ, डरा गे ना। ठीक करे। तो ये है संगवारी हो, मैं ही माँ नहीं बनाए, तय बना, तय बना फटाक से। गर्मी के दिन में ऐसे लगथे तरिया में डूबे रहा। अभी हमर सामने में ये है, का कहिथे, पंचर दुकान है, तो हवा भर के ना बड़े जन ट्रैक्टर के ट्यूब ला लेगिस हे, अउ इतना डुबक डुबक के नहाही हमन हा, लालच आ गे मोला। बहुत दिन हो गए संगवारी हो, महू हा तरिया में नहाए नहीं है। अरे चुप यार तय। सिद्धू। हाँ, ट्यूब धर के जाथे अउ तरिया में ना, तरिया नदिया में नहाए के मजा ही अलग है। मगर का है संगवारी हो, समय के अभाव के कारण ना दोबारा नहाए के समय नहीं मिला है। सुबह नहा के गए, चल, चल जल्दी दे यार। सुबह नहा के जाथा नहीं तो अभी पसीना पसीना हो गए ना, नहाए बर समय नहीं। जल्दी मही पीबो, वीडियो एडिटिंग करबो मंडी वाला, ओला डाले लगही, तब बाद में खाना उना खाबो। का एती तेती की वजह से फैमिली व्लॉग भी कंप्लीट नहीं होय, तेला कंप्लीट करत हूँ मैं ऐसे। कौन कौन ला मही पसंद है, मही के शरबत पसंद है, कमेंट करके बताहू। खट्टा नहीं है, मगर इसने करे लगथे मही पीबत ले तो। अरे, नींबू पी रहा है। ये तो नहीं करिस गा, आँखी उखी नहीं मूंदिस। मीठा है? ठीक। चल, पी दे नींबू। आओ दे। एक नंबर। आधा गिलास दे भैया, नहीं तो कमेंट सुने लगही। काहे कि हर समय खाए पिए वाला वीडियो बना देथन, तो फिर कमेंट आ जाही। चल दे बेटा। एक नंबर। हाँ। नींबू पानी पी ले। हाँ, नींबू लाए रहे हूँ संगवारी हो मैं यहाँ, करीब एक हफ्ता ले ज्यादा हो गए और नींबू सिराए नहीं। ठीक है, तो ठीक है, आज की वीडियो ल इही मेर समाप्त करथन। मिलबो आप मन ला फिर से नया व्लॉग में। अउ का कहत रहे हो, एक दू झन कुछ कमेंट कर रहिस गा, ओखर बारे में बताने वाला रहे हो। तो नेक्स्ट वीडियो में गोठियाबो संगवारी हो। तो जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।